नहीं के कर रे हाय देखो का हो का बैठल बड़ है जी कपड़ा उपड़ा कुट पे खो गइल देखिए ना आप जाते हैं तुमको अच्छा नहीं लगा। अरे भाई तो हमारा कौन कहे कि अच्छा लगता लेकिन टेंशन इतना बात ना मजबूर बानी हम कि कब तक चाचा चाची काम चले हैं दादा हमरा समझ में नहीं आवत। अब ई ना कब कि नहीं चाचा हो पैसा दो मेहरा के लिपस्टिक खरीदे के बा देखिए जाते हैं तो हम लोग को संग ले चले तो ठीक बा हम कहाँ कहती ना ले चलो लेकिन अभी पहिलका बार जाते नहीं पहिलका बार जाते तो पहिलका बार हम जाई व्यवस्था करके आई तो दूसरा का हेल्थ तोहरों के ले जाई ठीक बा तो ज़्यादा चिंता मत करो चाचा चाची संग हमें बढ़िया से रही हो और चाचा चाची कुछ बोलबो करें तो तनी बर्दाश्त करिए क्या करबू ठीक बा आए तब का मुँह ना दिन लटकल बा अब तो कम से कम हंस तू क्या चाहता हूँ हम ना जाई ना जाई काम ना कर तो पैसा कहाँ से कहा तना समझदार जब बोले बारू तो फिर काहे खातिर ऐसे मुँह लटकौले बारू कि हमार टेंशन बन जाए भर रास्ता तू चाहते हो हम सोचते चल जाई मन मत लगो हमार जहाँ रही तो चैन से बढ़िया से काम मत करी। अरे दुनिया के रीत बा सभे के उजाला 2-4-6 महीना खड़े जिंदगी भर का थोड़ी जाते पागल ठीक है क्या सोचत रे कुछ ना पराठा बना दल तब ना हाँ बना दल हम सब बैग झोरा कुल संगतिया हमार पैक कर बांध तब जब पैक कर देबो बैग तो ले आवो अचार उचार डलबो ना में हाँ ठीक है ले आओ जल्दी लेके आओ इहो तो सोचे तो ठीक है कहती हम मौगियो हमार आखिर के करी लेकिन इतना मजबूर बानी कि गइलो जरूरी बा कहाँ से 2 रुपये ना आई तो कैसे काम हुई। अरे हाँ एगो टका है एगो चीज देव ना तो तू खुश हो जी बेरा हम ले गई बगलिया में फिर भुला गई इहो एगो सरप्राइज से कम नहीं थे बहुत बड़ सरप्राइज हमारा जिंदगी के सबसे अनमोल रतन जान तोड़ के कर दिया हाँ उमर माई दिल रहे बहुत सपना देखल रहे लेकिन क्या करूँ हालात ऐसा ना गई कि माई हमार चल बसल हम बियाह तरल अपना मर्जी से कर लेनी और माई के हमार सपना हाल आ देखो का रखल बनी अरे हई देख यह कंगन अच्छा पहले तो अरे हम देखी कैसा लगा तारू अरे रुको ना ये सा ओय हो दादा ए हाँ और वो ले रही ठीक था ना बहुत अच्छा बटे आई हमार माई के हाँ आई उ माई सोचल रहे कि हम अपना हाथ से देव लेकिन माई तारा आवे पहले दुनिया छोड़ के चल बसल तो का करबू कि रखले रहे याद माई हमार अपने पतो के देवे खातिर लेकिन इधर माई के याद ना देखिए चुप रही माई सोचले रहे कि अपना हाथ से अपना आपकी पतो माई के के साथ हम पूरा ठीक ना अरे माई मर गई तब का करे हम बहुत बड़ा आगे ई माई के आशीर्वाद समझ के ना बहुत अच्छा तरीके से रखे हम रखो अब भगवान यार यही उम्र में माई चल गई बाबू कैसे कैसे चाचा चाची हमारे ऐसे ना चाचा जैसे कुछ बोलबो कर ले लोग तो हम बर्दाश्त करी ना ज़्यादा अब हमारा लेट होता देखो कौन चीज परेशानी हुई तो चाचा चाची ने हमारा कही हम नहीं रहे तो तरह का हमारे कमी तरह उन लोग को महसूस ना हो ये कहे कि वो लोग इतना कैले बनू चाहे अभी हमारा के इतना कर ले अपना बेटा से कम ना करस आ तू वैसा ही शायद हमारा उम्मीद बा कि तू चाचा चाची के एकदम अपन माई बाबू के नहीं मानब हम तू चाचा चाची के जवाब मत दियो कहे कि वो लोग के बदौलत माई बचपन में मर गए बाबूजी तो पहले ही डेट कर दिए तो हमारा बाबूजी के तो याद ना पड़ला तू चाचा चाची के सेवा करी तो 4 शब्द बोलबो करी तो वही लोग माई बाबू बड़े ठीक बा हम जाता बुझाता कि बाहर जाता का
बाहर जाता हम तो उसने लागत कि बाहर जाता। ऐसे में भी घर में उका करथन सार पड़ रहथन घर में खा के कोनो काम तो धंधा है ना ओकरा जिम्मा बाहर चलल हन कमाए वो जाती रे उ जाई वे जिगिए रही उ ना जाई तो रह के घरवा में भोंकी काम नहीं तब का भोकबे न करी। अपन माई के कपार पर चढ़ा के रखले हम असर बाहर कमाए जात हम बोला तो चाचा खुश रह जियत रह बाबूआ। ए चाची तन देखियो नदानियो कुछ बा भी तो ओकरा कुछ नदानी हो तो देखियो कि लोग कुछ कहियो मत समझैया सिखैया ठीक बच्चा तब जा तनी हम जैसन होई वैसन ताकि तनी मनी पैसा कौड़ी हो तो तू अपन अकाउंट नंबर भी कहता है तोरे अकाउंट में डाल दे तू सुनो चाचा चाची के जवाब मत दिह जहाँ कि हमारा माई बाबू से बढ़ के हरे क्या कि माई बाबू तो जन्मे दिल बड़े कि लोग तो अथत शरीर के कह दिल बड़े पाल पोस के तो जन्म देवे वाला से ज्यादा पाले पोसे वाला का अधिकार होला तो हमारा शरीर पहले के रेणी बा बहुत रेणी हमारा से ना दियाई न तारा से दियाई। ए बाबूआ जा ता ना तो कम से कम अपना शरीर पर ख्याल करी हो ई मसले खाली पैसे कमाए के चक्कर में मत रहे शरीरियो पर ध्यान दी हो। ठीक बा चाचा टाइम से खाइया टाइम से पीहा टाइम से सुतिया बैठिया दारू सारू मत पियनी बे चाचा तू ऐसन बात करबो हम अब शिकायत तरफ कोनो आइल बा नहीं तो तू जा आराम से जाइए हम तार घरे देखते ना हवा कितना हम तो के मानी न करे जा लिखा अपना तोहरा के पोसले पोलले बनिया छोटी बल बेटा हम अपना माई बाबू कम तो लोग के कब मतलब मन ले बनिया तक ना जा हम बढ़िया से तोर परिवार के घर जा कम ज्यादा चिंता मत करियो अब बढ़िया से रहियो समय से ही लोग के खाना पानी दिहल करियो ठीक बा हम समय से फोन करब जब ड्यूटी से आइब तब आ ड्यूटी चले तब तक हम फोन करके ठीक बा रोज आ ए लोग सर समाचार बतावत करियो आ चाची के तनी तेलो लगावल करियो। हां ठीक बा हम लगा दे ए लोग को तकलीफ ना होके चाहिए यही हमारा माई से ज्यादा चाची कइले बाड़ी हमें तो शिकायत ना मिली आपके ये हम सोचते हैं हमारे खरीदा ठीक ना ये बांध ठीक बा हम जाता नहीं बढ़िया से रहियो बाय कुछ चाहिए ना चाची जी ना कुछ ना चाहिए जो हटे जिए ले बोल के बहुत गोले हन छोटे छोटे मुंह बा बड़े बड़े बात बोल के गोले हन ख्याल रखिया इनके पर हमनी ख्याल रखल जाई करप्शन लेखा चेहरा लेला इनके ख्याल रखत हैं जा हां चला जन ख्याल रखल जन मालूम है चला चाची जी तनी से मसाला कम है खाली कहां बैस रे चाची जी जे बानी मसाला पीसे तनी आ तोरा के मसाला पीसे कहल गेला कि बुढ़ा के पानी देबे कहल गेला तोरा की पहले बताओ बस चाची 2 मिनट रुकिए ना मसाला पीस लेता नहीं ओकरा बाद में चलते नहीं अरे रुक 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 हाय कहां से तोरा के मिला हवे रे चाची जी ई तो वहां के दिले हो बाप रे बाप हई कंगन अपना मेहर के दे के गइल हउए ई बुढ़िया कंगन हला ई हमरा के कंगन ना दे के आई अपना हई विश्व सुंदरी तू ही बड़ हई तहरा के दे के गइल कंगन छोड़ी ना चाची जी लगता तो हमरा छोड़ी ना लगता हमरा तो हमें छोड़ी छोड़ी कहत रुआ बही आ छोड़ा तड़ू हई कंगन तहरा के दे गइल बड़ुआ हमें करे जा फट तड़ुआ छोड़ावा तड़ू हां थे अरे तू अपने से दिला मांगले ना है हमें तो पता भी ना रहल कंगन के बारे में छोड़ी ना लगा तो बहुत तेज से ऐसे काय करते चाची जी हम का कहले बानी अरे भाग बनाओ तड़े हां कंगन पे हता रे भाग बनाओ तड़े जी हमरा भी तोरा ऐसे ढेर भाग बनावला हम देखनी जल्लू भाग मत हमरा भी बनाओ भाग बनाए चलल बाड़ी बेटा के फोड़ के भांग के आ ले ले ली भावे अभी देखाओ तड़े जी हमरा भी हई मसाला ना पीसी बू तू तोहरा बेहतर कि मसाला ना पीसब देखा त तू कैसे मसाला नहीं खूब पीसत आग तरह पीसही के पड़ी मसाला हई दीवा डुबकी हेने ध के आ तो तोरा भी हम आवत घबरा जन हई बाप हई हई जीरा मरच मरलू के चिलट पर के जियान पहले बारू तार के बतावत मैं सर जने के तेने मैं सामान छितिर भी अरे हाला मत करो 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 कहो अरे जन हो कंगाना बुढ़िया वाला रहे ना हां बोलो त उ जन कंगाना बा न त लइकवा जन बा त लइकियो रखले रे कंगाना
आ उ लइका आज अपना मौगी के देख गइल ओकरा हाथ में हम देखनी हम मसाला पीसत रहते पेन्हल देखले बने ओकरा हाथ में कंगना में आँखी ले देखले हो अपना आँखी से खोसलम देखनी है तो पहनले भी दोनों हाथ में पहनले भी और चमकावत है दिखावत है हमरा के देख पहनले बा बताओ ये हमने के संगे खेला ना खेलता रे इ त भारी खेला खेलले बा तनी मनी नहीं उ छोटी को लइका ओकरा कितना बुद्धि रहे कि इतना ही भारी खेला खेलले बा हमनी साथे आ हमनी के चारों रे आखा ताखा ई खा दिली का आक्सा बाक्सा समूचा ओ पोली झपोली सब हमनी के जोहा तनी जा बुढ़िया वाला कंगानवा के बताओ हमनी के घर में एक एक पैसा बचा के कैसे घर के खर्चा चलावते हैं आ उ सर मैं कमा कमा के कंगना बनवा के अपना मेहर के दिले हम अरे बुढ़ा तोहरा भाई माथा में है काम कर रहते पगला गई बाबा जवन मईवा को कंगनवा रहे उहे कंगनवा अपना मौगी के देले बड़ुए उहे कंगन हमरा के चाही जहां से मन कर तहां से अब चलो उपाय कर तोरे कहला के अनुसार तो अब तो घर में ही महाभारत चालू होके वाला चलो उनके ढटिया देते हैं आ ले लिया अब महाभारत हो के चेहरे मान के उहे कंगन अब चाही त चाही चलो वो कर उपाय के ले आवा चल घर में एगो हमार लड़का है ना वो कर ले चल सलाह लेते हैं हां तो चलो तोरा सलाह कंगन के बाई धइल है तरे हां तो चलो सलाह लो चल जल्दी ले काम करी चाची जी देख लिए हमरा के चिल्लाए लगे तेल के में बा चाहा बुझाते में बा तेल ई क्या करते हैं जी देवर जी बड़ा ही गाना में के बोलिए सुंदर लगता भौजी देखिए ऐसा हम कहते हैं आप जाए ना जैसे भाई कोई किस्म के बनल बा देखिए कहते नहीं आप जाइए ना तो हम चाची जी की आवाज दे लगब के करा के चाची जी की बुला देब हम तो काहे हो तनी भागल जाता रू तनी हे तनी होका ना तो आप जाए ना जैसे अरे हे तनी होका ना पहले चाची जी देखिए आपके लड़का क्या करता है संगे अरे अरे भगवान तो सही में तारे बहुत फुर्सत से बतैले हटे आज चाची चाची कहला से कुछ होई ना आज तो चिचिरी खाची खालसा दिमाग में एगो टेक बैठा लेलबे कि ना हमरा के कंगना चाहिए चाची जी देखिए ना आपके लड़का हमरा के छेड़ा तो परेशान करता है हम का बताए अरे हट रे के छेड़ा आओ तैसे का हो गए तो करे लगली अभी टुबकावे भाई ऐसे रोत हो यार सीधा हमरा संगे करे के कोशिश करता है तारा के अगर से उल्टा से ना कसा जी उल्टा से लागल मन लइका करे आ ही रे दादा ए मैं हम दूध के धोना है जबरदस्ती करते रहन कि ना तिरिया चरित्र ले घर में भरल नहीं है रे ई हटना हमरा सोसी लइका के छलांग लगावता रही से लइका हमें काट हो गई लाज दू बाल्टी पानी लेके औरी धो दी का खेम भर दी कि पानी एकदम हद हद बोरिंग लेखा गिरे लगो बाप रे बाप नोटंग अतना दिन से झूठ बोलते नहीं अभी तो कहत रही कि चाची तार का कर ली अतना दिन से खराब हमर लइका ना रहे आज हमर लइका खराब हो गइल लगे अतना से पानी ले आ बबुआ होय कर आज हमर लइका खराब हो गइल लगे बाबू हाय खिया दो ओ घरी हमार आदमी रहला नहीं से कोई कुछ ना कहत रहे ओ तोरा आदमी रही त सब कुछ माफ बा तोरा आदमी चल जाई ना त कपार पर चढ़ के टांडे मैं कल धोल धोती रे कल धोल धोती ओ करो ले अपना के बड़का बेटा लेखा के मानी ना आ क्वेश्चन इनकर सोच बा कि हमरा के अब कितना हमारे आदमी के फोन गिरल लगा कहत के दे दी है उनका ले बात कर बस उनके के सब कुछ बताई बस अब फोन लगा के हमके दे दी त अपन घरों में मरल होना होय तो तू चल जा का कइला हई ना ये कहलिए का बानी कुछ कहले में तू कतर का कहले हो बदनाम तू का का लफड़ा हमर लइका कितना बढ़िया तोरा नहीं का बुझात अब फोन लगा के दी ना बस खाली हो गए कहां फोन लगा के दी हमारे आदमी के मेरे फोन लगा के दी मोबाइल में पैसा नहीं थे साले खत्म हो अरे गई ना बाबूजी खाली झूठे गाछ रंग लगाओ तेरी भैया पे सब क्यों काहे खातिर हमारे पक्ष में बोलते हैं जी हम का कर ले बनी मना तन से रूप हम देखी ना तो माँ कसम हमर दिमाग दम उल्टा सीधा होके लगला छलांग लगाओ तोर लइका से हमर परिवार खराब ना रहे बाप रे बाप गांव जवान में हल्ला हो जी तो का होई देख ले बदनामी के घर करा दी ना गांव घर में इज्जत ले आवा तरीका पार पर से कूदल आवत देख ल ना बतावा हमारे लड़का के लांछन लगावत हिया आज लइकवा के लगल काल तोहरा के लगाई परसों हमरा के लगाई चोथर लइकियो के लगा दे उसने गांव कौन घर में इज्जत रही अरे हमके तो जब देखो कोनो चीज के छाप के देखल जाला छुप के देखल जाला ना देखेला नु उनका के आगियो लगा के देख लिहल जाला कबो कबो सुन ल हमरा के कंगन चाही त चाही जहां से बुझाई तहां से जैसे बुझाई तैसे ओकरा भी कंगन ले आव हाँ तो लड़का ये जे खड़ा लड़की है जे ही तोरा कंगन के बाई धैले ना तो ओकर कोनो प्रोग्राम रहता सा
अब रचा अपना दिमाग से बुजुर्ग बात तू ही ना तो तू ही ना रचबा। रचे के बे में पहले ही शॉर्टकट समझैनी है। बांस ना रही तो बसुड़ी ना बाजी, तब समझ में आवता नु। खेला ओम हम छुम छू गौवा घर जानी त का होई रे? जने बेरा करता जने से कह दे कि भाग गई। अब वो कह दिली कि हमनी के सुता रही जा, जब देखनी है 10 बजे पानी पिए चाहे 11 बजे जगरल हन, चाहे हम ये कब हमें जागरण है देखनी तारी भौजी के केवाड़ी खुला बा, भौजी 11 बजे रात खून गायब बड़ी कहां गइली। अब हो गई हल्ला को दिहल जाई। ठीक गलत कह देवल जी कि अपनी यार संगे भाग गए, भैया संगे लव मैरिज शादी के लिए रहे और का। ठीक है कहता हूं सब प्रोग्राम तो हां बढ़िया हां तो शुभ काम में देरी कर जाला। चट चट ठीक बा ठीक बा चलो प्लान कर। कर माई का माथ बनो मरली है कि मारे के घर के हमारी इज्जत लेवे को न लगली। चुप रह भाना मत कर चुपचाप रह चलो। काय खातिर हमरा के छोड़ के चल गए लोग। ये कुल करे खातिर कहते रहो कि चाचा चाची की खूब सेवा करिए। कितना सेवा करी करते तो बनी अब कितना करी। और ये तो हमरा के सोचे कि हम ही उनकरा लोग के कहत रहनी है। बताओ अब देवर जी हमरा के छेड़ा तो लेकिन ये लोग कुछ नहीं क्यों कहत। अब अगर ऊ रहता तो अजमान ना खोल रहता नु, लेकिन क्यों एक बात ना करो सब क्यों हमरा के चिल्ला लो। जैसे लगा था कि हम झूठ बोलते नहीं। धरे धरे देखिए छोड़ा नुकसान ई बहुत फड़फड़ात रहे, बुझात रहे ना कि ये बड़ विश्व सुंदरी अपना के लगावत रहे। बाप रे बाप हमरा ये थू आंखें में गड़ रहे तनी मन तबाह कर रहे आदमी के। हां हां हमरा कंगन कर बुझियो। आयो बापा रे बापा ई तो मर गेले। बापा रे बापा ना हमरा कंगन निकाले के बा। पुलिस पास हमरा कोई सब कंगन ले देखे और चुप रह बुढ़ा हमरा कंगन लेबे के बा। चिल्लाई बा बाबूजी हटावल दो तो हटाओ बुझिया पहुंच लिया हमरा कर हाथ काट के कंगन निकाली। हमरा कंगन ले दे कर हाथ काट के कंगन निकाली। कैसन कंगन हमरा ओई तो मरलो के बाद में ना छोड़ती। अरे तक जल्दी ठिकाना लगाओ जानो त पकड़वा। भाई का जरे कौन सी में का तू भाई बाड़ी तो हम कंगन लेबे है के बार चोइबा से जत जना बा बेटा जल्दी हटाओ ना त मैं आज थाना थाना त पकड़ा दे। कंगन निकाल दस हमरा के डरे हमके हाथ काट के कंगन हमरा। अरे का करवा सो दड़े चुप रह हमरा अरे काय करवा थे पकड़वा पे लगल है कर। भाई बुढ़ा हमरा कंगन मारा लेबे दी। हो जल्दी अरे हमर बाप रे बाप हमरा कंगन न लेबे दे रसन कंगन न मिला बे दादा। अरे कांच कंगन के हम क्या करी कंगन खातिर काम अपना प्रयास करी तब कंगन ना मिलल है भगवान हमरा। अब छोड़ रे चल रे हम जना खातिर के चक्कर में कंगन हमरा के ना मिलल। चल रे दादा भागे गेल हाथ गोड़ कमिटा धर हाथ गोड़ चल हाथ गोड़ दो। देखो हम सारे गोड़ा बगैर तैयार तो के कुछ कर लेना नहीं। चाचा जी हम तक का बिगड़ले रहे कि हमरा के तू मर देला। देखो ए पतो है देखो हमार जनवा बकलता हो। हम तो क्यों कुछ कहबो ना कहीं जो तू लोग हमरा के मरला आ जा। हमरा की मुआ देला जो तनको दया ना आइल हमरा ऊपर कि हमें को अकेला रहनी है। हमरा की मुआ देला तू लोग मिलके। हमार जान छोड़ दो ये पतो हम तो हर का बिगड़ आई। हमरा के मुइला खाली एगो है कंगन खातिर। ला कंगन ले बोला ला ले ला कंगन ले बोला ला ला हम देता नहीं एगो कंगन खातिर हमरा के मुइला है ना।
आयो दादा हमार जनवा बकसता हो। तू हमरा के मुआई दा ना अरे हमार जनवा बकसता है पतवा। तारा के का बेटी के ऐसन माउ देव ना कि तू कबो सोचले ना हमको बोल। अरे हमार जनवा बकसता हो पतवा हम तार का बिगड़ले हई। अरे काहे देखा काहे चिल्लाता रह? आयो दादा रे आयो अरे पतवा का चिल्लाता रह? अरे का भइल बा हो? बकसता है। अरे का भइल बा? का चिल्लाता रह? उठा। आय अरे का रे हे कोले बा को बोले जना के ता जान धोले बा कि बकसे कहता रह? का भइल बा? आ हारू पगला गइल बा का हो? अरे बापा रे पतोहिया हमारे गर्दनिया सुतला में दबावत रहे रे पतोहिया मर गइल बिला गइल था पतोहिया गर्दन दबावतिया है कंठी माला लगल बता तेरा पतोहिया गर्दन दबावतिया। अरे दम है गर्दनिया धक मुंह आवत रहे हमके सुतला में रह जा। तारा के पतोहिया के मेथु में रहता 24 घंटे पतोहिया करता है कि चलो तारा बुझाइलो कि बुझाता ना। अरे सही में हम कहता ही गर्दनिया या के हमर दबा देले ये दम। मुआल घोड़ा घास खाए आवता ता गर्दन दबावतिया सुता जबरान से बैठा दूसरा के भेले के सुता डिस्टर्ब करले रहता ना। तू मजाक जानता है ना तू जाके होने अकेले हम इधर सुतल हई दम साफा आई लिया बुझाई लिया दम गर्दनिया दाब के मुंह आ दे। हां ता गर्दन दबावतिया अरे मैं सुता कर मेथु के बच्चा चिहाई बड़ा हो सुता सब के रात खुनी बुझाता के चिल्ला के जनावत और जगावत और सब कोई के आई पानी है जिया लोटा कटोरा सब धइल बड़े हाय पानी एक लोटा धइले रही हूं का भइले के पानी पते नहीं खचलत बुढ़ा पीला सका ना कि का भइल हंगे चिल्लाता और बुझाता। चलो बताओ हमर दम आज करेजा दहल के रह गइल। काहे तो बाबूजी काहे दहल दिल तार करे जा? चलो सब पहले कोनो बढ़िया वो जगुनी देख के हमारा के इलाज करावो सता। भाई हम ओझागुनी पे विश्वास न करना। अरे रात के हमारे के सपना में आके तुम गर्दन दबावत नहीं रे। अरे बाप रे आ सही बाबू चिल्लात रहन सुता रहना अपना चिल्लात रहन ना कि हम का बताई तो मान तक आज इनका गर्दन दबावतिया इनकरा पर लागुन करतिया काल दिन हमरा पकड़ी तोहरो पकड़ी बुचियो पकड़ हमन के बाबू परेशान चारों आदमी बेकत हो जाई। हम देखत हई पूरा हमारा घर में ही टांडो क दी रे आवत एकदम भयानक रूप बना के गर्दनिया दाबती है। बड़े ऐसा के हमने के देखा इलिन बिलिन हमने को हो जाए ऐसे विश्वास कर बे मत करो। अरे बतिया मान दम हमार रात के दम सपना का जन ओझागुनी के दने जाई का जन उहे दे दी तो भूत प्रेत का कर ना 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 वो ओझा भूत ना दी चला जा कहीं देखा जा बढ़िया ओझा हमनी का देखावा जा चल। अरे समझावे नहीं के हमारा के देखा जा बन जानो जहां चले के देखल बा जन जगह इहे कर इहे ने बुढ़वा ने बताइहन के रे चला निकालना ओझा बताओ कोनो ओझा देखले बड़ा बढ़िया ओकरे भी ना चले ऐसा ओझा भी ना जाना कि जन की और अपन नहीं हो कि तब दे दी डिमडिमा हो बाबा कहे चले के का चल तब देख ले अरे तो लिया चलो जे अरे ओझा बताओ बढ़िया आदमी हो जाला ना। दम हमार करेजा दहल गेल है सपना सही में देखले है दबावत है हमार गर्दन बचो दबाइला से ना नु दबावत है सपना में रे हमके। अरे आज सपना दिखावती है अरे जियत रह बाबू जियत रह बना रह का हो अरे कुछ ना उ बात होत रहल गहुआ में देखत का 2-4 दिन से मौसम बहुत ने खराब रहल ह के जन कहे चाचा हमरो ठीक ना रहतल हम सोचने चल चलो या कि हम मनो को ओइला टाइप के होलेला गनियो कर बिहान भेला एकदम निके ना लागे अब फोन जल्दी तहार लगबे नहीं के करत कोना काम खातिर फोन रखल पड़ल। अरे तो काहे ऐसे चुपचाप बाजा कुछ हम बोलते नहीं खजा चल घर है। अरे का कहीं बाबूआ हमनी के तक दम नाके कट गेल हमनी के का कहल जाता हरा से ना कट गइल। हां ई का कहता रे चाची ई माई का कही हां भौजी भाग गइल बाड़ी बक हां ई का कहता अरे बाबूआ गांव घर छोड़ के हमने के बताओ भाई गांव घर में बेइज्जत न करावती है ए जे मुंह देखा जुलूम हो गइल बा तोरे के झूठ बोलता सन ई कब होई नहीं के सकत ना बाबूआ झूठ बच्चा भाग गोलिया गांव छोड़ के बच्चा पता है कि पोसनी जे पलनी जाता है झूठ ना बोल जा तोरा सामने के झूठ बोल जाई बाबूआ तोरा विश्वास नहीं तोरा है चाचा पर विश्वास ना होता हमरा समझ में नहीं के तो लोग का कहता जा ई कब होई नहीं नहीं के सकत बताओ तोरा के कितना हमनी के पोसनी जा पलनी जा मन्नी जा आज शादी ब्याह करनी जा हमनी के घर गांव जवार में मैं ना कटावत है ना भाग के याद रह चुप रह जाता
नाके कटैलस बाबूजी के मुंह देखाओ अरे चुप ना रहो। हमनी के बाबू ऐसे कब ना कैसन अतना दिन ना पहले जो रही बे घर रे कि ऐसा हमनी साथ करी बाबू लेकिन आज ठीक ऐसा बा। हो गल कि ठीक बा चाची घर जा तू। चल तू तन पानी उन पिए अरे चल हम पानी ना पियल रे तू जा घर अब। ना बाबू चला जाना चाची तू। ना चला तारा के बच्चा बोले पोसले पड़ले बानी कैसे हम चल जाई जाना, तारा अब बाला फुटले तन पानी पिए रे माई ना बेटा चला घरे चला चलो बाबू काहे खातिर ऐसा कोई तो लोग ठीक कहते हो जा अपना मन से एकदम बियाह कर लेनी। कहा जा ना आज साज बाज के कोई रही ते आज के करा कि सब समाज में ले आउ रही ते आज जी गति ना ना देहे के मित हमनी के तू होती हर कहल नाम अपना मन से कह देला सब आज ही दिन देहे के मिल गई जा तो जे गलती कर लेला ओकरा के भोगो के मिलला। ठीक बा चलो अब आओ तेरे घर चल। ठीक बा चलो घरे चलो अब सोचा जान चलो सोचबा ना तो दिमाग एकदम फेल हो जाई चलो।